जी नमस्कार, कैसन बानी रउआ सब। उम्मीद करतनी अच्छा होखब। हमरा साथे एक जना छोट बाबू लौकत रहे। हम बता दी कि ई देखे में छोट बाड़े लेकिन काम इनकर बहुत बड़ा बड़ा बा। बता दी कि एगो भोजपुरी कलाकार हुअन। तमाम मुद्दा पर बात कल जाई, इनका से गाना भी सुनल जाई। ऐसे वीडियो में बनल रही। आ ई पवन सिंह खेसारी लाल यादव के टक्कर देवे वाला कलाकार बाड़े। छोटा मत देखें। सबसे पहले का नाम है बाबू? सबसे पहले आप सबके हम गोर चुके गोर लगती। हम गायक अमन दुलारा। अच्छा, अमन दुलारा नाम बा। कहाँ घर बाबू तार? बलिया जिला। अच्छा, बलिया जिला इनकर घर बा। भैया बता दी कि तहार होली गाना आइल बा बाबू, बहुत सुंदर सुननी है। जी है? जी। तब कुछ सुनावा हमनी सन के। आइल बड़ा आज थावे वाली माई के दरबार में, तो कुछ सुनावा कुछ दर्शक लोग के हमरा। कि होली में भैले रंगीला बलम मोरे, होली में भैले रंगीला, होली में भैले रंगीला बलम मोरे, होली में भैले रंगीला। अच्छा, होली बीत गइल बा, कुछ लोकगीत सुनावा, कुछ लोकगीत सुनावा हमनी के। जी। कि रखल रहनी खोल के दिल के दरवाजा, ओही में सर दे समा गइलू, हमार दिल लेके का कइलू, धैले बाड़ू की चबाइए गइलू, हमार दिल लेके का कइलू, धैले बाड़ू की चबाइए गइलू, जौना दिन लाड़ली आँखिया से आँखिया, तहिए से उड़े लगनी जाम गइल पखिया, तहिए से उड़े लगनी जाम गइल पखिया। कि का कहतारू कहाँ रहतारू, का कहतारू कहाँ रहतारू, लगता कि दूसरे पसंद कइलू, हमार दिल लेके का कइलू, धैले बाड़ू की चबाइए गइलू। वाह, बहुत सुंदर बहुत सुंदर, बहुत अच्छा आवाज बा लड़का के, बहुत अच्छा गावत रहे। अच्छा, तार अपन चैनल बा? कहाँ से गाना आवेला तार? अपना चैनल बा। का चैनल के नाम बतावा? चैनल के नाम है दुलारा अमन म्यूजिक। अच्छा, तार उम्र कितना साल के बा? 9 साल। बता दी भैया कि 9 साल के उम्र में ये लड़का भोजपुरी इंडस्ट्री में तमाम जगह जाके जौन बा कि मंच के माध्यम से, एल्बम के माध्यम से हर जगह जनता के सेवा कर रहा बड़े। बहुत सुंदर गावत रहे, एकदम साफ सुथरा कलाकार हुए। तो आप सभी लोग भी ये लड़का के सपोर्ट करी। कुछ और सुनावा एक आध गो गाना। कि दुनिया में एक कैले बानी चेक, कर जनी भूल, फूल बाड़ू फूल तू, फूल बाड़ू फूल तू, फूल बाड़ू फूल तू, तोहरा के छुअला पर खून बहे लागी, हमरा के लोग बदमाश कहे लागी, तोहरा के छुअला पर खून बहे लागी, हमरा के लोग बदमाश कहे लागी, ड्रेस डेंजरेस, चल मत रेस, बोला मत फजूल, फूल बाड़ू फूल तू, फूल बाड़ू फूल तू, फूल बाड़ू फूल तू, प्यार कर सच कर सोच के विचारी के, ऐसे मत घूमा गली में ललकारी के, प्यार कर सच कर सोच के विचारी के, ऐसे मत घूमा गली में ललकारी के, बारूद संगे संग कर कटर देखया अपन कुल, फूल बाड़ू फूल तू, फूल बाड़ू फूल तू, फूल बाड़ू फूल तू। बहुत बढ़िया गाना रहुआ सब सुननी। लड़का के रहुआ लोग सपोर्ट करी, प्यार दुलार आशीर्वाद दी। फिर नेक्स्ट वीडियो में इनकर के हम लेके आए। जाते जाते एगो का कहब, कुछ एगो गाना सुना के सब लोग के दर्शक के।
किया दस यगिया लगावतारू मारी के मुसुकी मुआवतारू राज करतारू बोला के करा दिल हो के करा दिल कि हम यूट्यूब पर हिट नहीं खी हिट बानिए बाबू रील पर हम यूट्यूब पर हिट नहीं खी हिट बानिए बाबू रील पर। तो रउआ सब सपोर्ट करी आ बाबू के आ चैनल के सब्सक्राइब करी, लाइक करी। एक बार और अपना चैनल का नाम बता दो। हमारे चैनल के नाम है दुलारा अमन म्यूजिक। आप सब पे जाके ढेर सारा प्यार दुलारा और आशीर्वाद देम जा।